जय जोहार संगवारी हो, आज हमर घर हरेली तिहार के उपलक्ष्य में बनत हे दे रोटी। और ये का रोटी हरे आप मन बताहू। और ये दे बिस्कुट रोटी आप मन देखे होगा संगवारी हो, ये हरे बिस्कुट रोटी। और एला बनात हे दे मैडम जी हा। जय जोहार संगवारी हो, मोर दादा ह मोबाइल ले हे मोर बर। हाँ, एकर दादा एकर बर मोबाइल ले संगवारी हो, देखो कैसे हे मोबाइल हा। ए दे दादा बरोबर, ए दे दादा से बरोबर कैमरा ए दे हावे। हाँ, हाँ, हाँ। कैमरा में फोटो भी खींच सकते हैं। लेकिन अउ देवी, आज कौन सा तिहार है बेटा? आज होली तिहार। होली नहीं, हरेली तिहार। हरेली तिहार। त बोल ना त संगवारी मन ला, आप सबो झन ला हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हो संगवारी हो का। हरेली तिहार के गाड़ा गाड़ा से। आप सबो झन ला। आप सबो झन ला। हरेली तिहार के। हरेली तिहार के। गाड़ा गाड़ा बधाई हो। गाड़ा गाड़ा बधाई हो। संगवारी हो। संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार संगवारी हो, हमर घर कौन से कौन से पूरी रोटी फिर ना आई है रोटी। का रोटी? बिस्कुट रोटी। बिस्कुट रोटी। अउ बड़ा रोटी। बड़ा रोटी। अउ तुहर मन घर का का रोटी बनाहू संगवारी हो? हमर देवी बेटा ला कमेंट में जरूर बताहू। ये पूरा कमेंट पढ़थे, है ना? पूछ ना, तुमन का का रोटी बनाहू संगवारी हो के करके। तुमन का का रोटी बनाहू संगवारी हो? अउ हमन तो रोटी खा डरेन का। हमन तो रोटी खा डरेन। चल ठीक है, तोर मोबाइल ला दिखा दे ना जी संगवारी मन ला। ये कौन ले हे? दादा हा। हाँ, चल ठीक है संगवारी हो। ये देखो ना, नया मोबाइल। कौन ले जी मोबाइल ला जी तोर जी? मोर दादा हा। अब एती कैमरा भी हावे। कैमरा भी है? हाँ। अउ का होथे मोबाइल में, वीडियो भी चलथे? अच्छा। मोबाइल में कैमरा भी चलथे अउ ना एती के कैमरा ला खींचथों ऐसे ऐसे त खिंचाथे, ए दे हावे कैमरा। अरे वाह। एती लाइट बरे के हावे। हाँ। अउ एती भी, एती भी। टार्च भी है तोर मोबाइल में? हाँ। अरे वाह, बढ़िया है जी। अउ ये है ना, ऐसे ऐसे मोबाइल के चप्पा है। अच्छा, अच्छा वाला मोबाइल है ना? हाँ। एमे पेंट भी कर दे है अच्छा वाला। अच्छा। अउ दर्पण मन में भी उसने कर, अउ ना, इमन में भी, अउ एमे भी दर्पण कलर। चल ठीक है, त बढ़िया मोबाइल है, कार्टून देखथस ओमे? हाँ, चल। नहीं, एमे तो कार्टून नहीं आए, दो ठो बड़ा बॉल वाले, फिर ना कूदे वाले, फिर ना ये सड़क, ये गाड़ी वाले गेम आथे। अच्छा, गेम खेलथस? अब्बड़ अकन गेम आथे। गेम खेलथस? चल ठीक है त।